भैरावा भेज देबो आंख बनवावे इतना ना जत तना के बड़ी मारता भाई यूट्यूबर लोग लौकते नहीं के हमरे नहीं तो ओनी 2000 आवलो कल गइल बा कि भाषा भोजपुरी एकर समझल जरूरी भाषा भोजपुरी एकर समझल है जरूरी रेशम के नूरी जैसे सुहागन के चूरी वैसे शोभेला हमार भाषा भोजपुरी न्याय गतिलीन है लगही परमीन है सच मानी तो हिंदी के मझली बहिन है ये जी छोड़ी अंग्रेजी जहाँ ले शोभेला जहाँ ले बनल बा भोज में पूरी वो जी ले शोभेला भाषा भोजपुरी ये मेरा जमाना जनता नहीं कौन ची के भाई खाली यूट्यूबर भाई लोग के यूट्यूबर भाई लोग के जनता नहीं का नया 9 दिन लुगरिए बरिस कैसेट में बंद कमरा में केहू 5 गो गरिया के वायरल हो जाए लेकिन 5000 50,000 पब्लिक के बीच में आंधी तूफान आधा घंटा से 1 घंटा 24 घंटा रह जाए तो परलय हो जाए भोजपुरी ऐसा भाषा है कि देश विदेश के लोग बोले के सीखता मिश्री से मीठ भाषा है बोलला पर बुझाला कि टॉप दे चू गई ठीक नो मेरा मरद कोहनाई लोग पीछवा से दब बेका आगवा से कोनो गजन बका तोरा कि पीछे से ढेर करेले हैं सुनना एक तो कुछ बचा नहीं है जो बचा है स्टील के चाचा है लोहा थोड़े जब मूर्छा धइले बहन तो झाड़ देव आधा किलो झड़ जाई खाली हटिए बाबू हैं सब झड़ गई बाबू तो का हो जाए एगो पहले ही बने एगो तोरो से हो जाए का बुलेट भैया हैं मजा आई स्प्राइटवा के पी हमारा थम्स अप करी का ई के पी खाली मजा में पी लो स्प्राइटवा ल लो मारते हमनी के भाई कलाकार ना है सब अब बुलेट भैया 2-4 गो फिल्म साइन करा देले बने जौना में हीरो बने अभी फिल्म का कहनिया मनोज और पांडे मेन हीरो बड़े सेकंड हीरो हम बने अंजना सिंह हीरोइन बड़ी फिल्म के नाम 16 शबनम 2 अभी 4-5 दिन पहले शूटिंग भेले बस्ती ओकरा पहले 4-5 पिक्चर खेसारी लाल यादव के साथ है फर्स्ट पिक्चर 16 शबनम सेकंड बंधन प्रेम रोग बैंड बजा बरात अनेकों पिक्चर है एगो मुखड़ा सुनाओ तन देखी कितना निमन लगी हबर कि कमर डैमेज नहीं करबो ई गारंटी लिख के दो तो माने बताई तू भाई कि माने कमर डैमेज ना हो तो हम यूट्यूब पे ना सुन ले बड़का है तो जगह प्रोजेक्टर लगा के ना देख ले हैं तनी कुछ हो के का कि कहना का भइल बाय सोना कृपया दूर बनाए तो हमरो खाड़ होता रोआ दूरी बना कर तोरा कौन मजबूरी होता हमरो खाड़ हो जाए हैं हमरो खाड़ हो जाए रोआ खाड़ हो जाए खाड़ हो जाए नु तब ना बाबूजी के कह दियो मैं थूनी लगा दिए पलानी के हमार खाड़ हो तो सीधे पार हो जाए अच्छा कि जबले परान बाटे तान में आ तू ही रहबू हमारा जहान में कि जबले देखा तो ही लाला के मौसा नजदीकी ठीक बानो चल कि जबले सांस रही तबले न साथ छुट्टी हो जबले अरतिया न उठी हो हैं देखा तो उन्होंने कहा हेलो लेकिन आओ हैं
कि कौन देवता के गढ़ल अरे संवारल हऊ हमरे खातिर जमी पे अरे उतारल हऊ तोहर अखिया बकैले दीवाना ये जना तुम्हें कोई और देखे तो जलता है दिल बड़ी मुश्किलों से फिर संभलता है दिल कि क्या क्या जतन कर डाले यही सोचना हमें तुमसे प्यार कि हम नहीं ये जानते हाय दैया छोड़ दे रे ना तो गिर जाई मार डाला रे मगर जी नहीं एगो आगे से एगो पाछे से तुम्हारे बिना भाई मजा आवता ओ लोग का ना मजा आई नू तो दू गो रसगुल्ला पे एगो पेप्सी फ्री बा कि कौना देवता के गढ़ल संवारल हऊ चल बाबूनिया चल अब आजा बा अब आजा बा तनी रोकियो कि हंसलू तो लागेला कि काटल खर भुजा और फाकला पसोन जइते अरे रोहरी के भुजा हम बेर तू बेर बेर मंगलू तो हम कुछ नहीं हम एक बेर मंगनी तो कहलू बेहुदा हरकतरू जितना जना के मंच पर देखलू नु सब जना जूनियर सब धनंजय छोट भाई जितना कलाकार के एगो उपेंद्र बाबा बस एगो सीनियर है वहां के गुरुजन बने सब जना जूनियर है आई देखा पुरान जो तो आया है अरशद भाई मंच से कहने चल गइल बड़ा तू कुछ बोलत नहीं का मतलब अजय तनी हमरा लय में आओ कि कौना देवता के गढ़ल संवारल हऊ हमरे खातिर जमी पे उतारल हऊ कौना देवता के गढ़ल संवारल हऊ हमरे खातिर जमी पे उतारल हऊ तोहर अखिया बकैले दीवाना ये जना हाय दैया मार हेलो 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 धीरे धीरे मार मार तनी मार चपक दिन चाप के रखा तोहर अखिया बकैले दीवाना बाड़ू अनमोल रूप के खजाना अरे रोक रे फोड़ दे लॉस रोक अरे बाप रे
भैया घीच लो मेन हेड में लगइयो विदेश बाबू अरे लिया पत्ते ऑपरेशन कर दी तो बुलेट भैया रहुआ मजा आवता कि ना कि खाली है ने का खोलता है ना कुछ बा है ने गुदगुद बा कोन हमार लाइक बा आई काहे भाग गई इनका बस के नहीं गए देखिए है ना चलिए है जी रोही दू दही में डाल के मोहल जाला मोहल जला आई मोहल के सोह ले लबा ना रोक बैठ बैठा फोर्स फोर्स मनी द पावर ये देख चली बड़ी रुपया मिलो हमनी के रुपया का रुपया तो हमारे बखार में धरा लेदी कटाला गोरू खा ले हमरा रुपया गोबर पथाला है गई रमेश पागल हो गए संतोष पागल के कि जहर रखिया ना मन को ए सब ए मान जा मार के बर्बाद कर रहे हैं अरे जा दो बबुआ जा दो छोड़ दो कि तोहर अखिया बकैले दीवाना ला भैया कि बाड़ू अनमोल मुड़ियाला बह मकुनिया के मारता हां मार मकुनिया के दुनिया के निहुर जो तनी है ने वो होने गजन होता भैया बैठ ना जाई रौरा देखी ना ई कॉपी कलम वाला मोबाइल वाला ना है काहे कि नजदीकी खराब मोबाइल में देखे कहां से हम ऐसा गुरु के चेला है कि इतना ना है रोट दल बनी के रामचरितमानस के माने कौना अध्याय से पूछब सब याद बा सब सत्संग है भाई हां कि तोहर अखिया तोहर अखिया बकैले दीवाना बाड़ू अनमोल ऐसे पर अनुभव बाड़ू अनमोल हो बाड़ू अनमोल रुक के खजाना तो जोड़ा ना तो कर दीवाना हाय देखियो अजय बाबू बुलेट भैया तनी से एक मिनट मुर्गी ढेर लोग मारेला मारेला आ देखिए जे तो ढोलक वाला कहियो भेंट नहीं के कहियो के ना पहली बार जे त था था मरियो हब धब हमर गोड़वा गिरी ओही तो अरे चनवा के रंग लेके अरे चनवा